सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। फर्स्ट लुक रिलीज हो गई खेसारी लाल यादव के जलवा चढ़ाली, तो सारा लोग के इंतजार बा कि गाना कब आ रहल बाटे। तो रउआ लोग के बता दी कि एगो गाना खेसारी लालो में इतना झक्कास गौले बने कि रउआ लोग सुने तो रउआ लोग 2 मिनट खातिर सोचे पर जरूर मजबूर हो जाए। जी हाँ, गाना के हम नाम बताओ तनी। ओमे एगो गाना गौले बने कि काहे पछतावे ल खेसारी हो पवन के लेके देवघर जातनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि ई गाना वो एल्बम के सुपर डुपर हिट बा। कैसे पता चलल हम रउआ लोग के बताओ तनी कि खेसारी लाल आजकल जहाँ भी स्टेज शो करे जात रहन तो ई गाना के प्रचार बहुत ही जोर शोर से करत रहन, बहुत जोर शोर से। और कहला हवन कि हम ए पर गाना गावतनी, साथे साथे और भी गाना गावतनी, लेकिन ई गाना पर उनकर विशेष फोकस बाटे। और कहला हवन कि हम गाना जौन गावतनी कि काहे पछतावे ल खेसारी हो पवन के लेके जातनी, तो उ पवन सिंह के ना समझे के पवन पांडे उनकर राइटर बने उनका के समझे के बात कहला हन खेसारी लाल हाजीपुर के स्टेज शो में। तो लोग बता दी कि हमने के जैसे फर्स्ट लुक रुआ लोग के बीच सबसे पहला अद्भुत दृश्य देखनी असन, सबसे पहला रुआ लोग ओकरा के देख के आशीर्वाद प्यार हमने के छपरा जिला भोजपुरी के दिले बनी। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बाटे कि हमने के न्यूज रुआ लोग ऐसे ही सुनत होखेम, देखत होखेम। हमने के हर ताजा अपडेट रुआ लोग के बीच पहले दिला सन। रुआ लोग के मालूम हो चाहिए एल्बम ना कोनो वेब कंपनी से ना आदि शक्ति से, ई खेसारी के होम प्रोडक्शन के सबसे पहला एल्बम भक्ति के नाम पर जा रहल बाटे। जो ना एल्बम में हर गाना बहुत बढ़िया बढ़िया बाटे। ओमे गीतकार पवन पांडे, आजाद सिंह और बहुत ही भोजपुरी के सुपर हिट गीतकार प्यारेलाल कवि जी और म्यूजिक डायरेक्टर मधुकर आनंद और शंकर सिंह के जोड़ी बाटे। अब की रुआ के देखे के मिली इनकर एल्बम आ वीडियो भी बहुत जल्द रुआ के बीच आज ही छपरा जिला भोजपुरी पैसा ही बन रही। लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे